चालले आम्ही आता वेलंकनी फुल पॉवर सारखे आम्ही ड्राईव्ह करून वयतात. अय का मार्को गँग फायनली चेस माय ब्रो. हाय गाईज, वेलकम बॅक टू माय व्लॉग. कसे आसात तुम्ही? आय होप तुम्ही सगळी जाणं बरी आसात. सो गाईज, आयज आम्ही वयता खंय रे अभि? वेलंकनी. हय मार्को, रेडी तू? रेडी? आयज तू कितल्या म्हटला? आणि तू कितल्या म्हटला रे? आणि गाईज हांव उठला 4:30. मे बी 4 दिन से सोई नहीं, सपने में. वयता उलय कितें उलय मरे. सो गाईज, आता वाजलेली आहा सारखी 6:30 आणि आम्ही येयल्या चाय पिवपाक. कोणागे? शांताराम कॅफे, फेमस कॅफे सांगली आमची काळंदरेची. सकाळची 4 ओपन. बरोबर शांताराम पावभाजी चहा होईल आणि स्पेशलिटी इंसोली मध्ये रोज ऑमलेट पाव तोंडान कितें गुड्डो घातलाय? तोंडान गुड्डो घातलाय. गाईज, ही पळय आमची पातळ भाजी येयलेली आसा. दुकोल भाजी 5 दुकोल भाजी आणून फस्टान घालपाची. चालू मारपाची. हॅलो गाईज, चालले आम्ही आता वेलंकनी फुल पॉवर सारखे आम्ही ड्राईव्ह करून वयतात. ट्रेनीन वचना, ड्राईव्ह करून जरा ड्राईव्ह करून वयता वेलंकनी. 19 आवर्स जर्नी. पळय जरा कंटिन्यू करा. चॅनलाक सबस्क्राईब करा आणि तो पळय फाटल्यान मार्को पडला तो पळयता. पळय साकारबाराय करा, साकारबाराय चॅनलाक. आणि कितें आहा तें पळया कशें कितें तें. चल्ले आता आमी. पुय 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 पुय. अय का इनके साथ जा रहे हो? हांव आतां गोवा सोडटा, तमिळनाडू सायडा जावपा वयता. दीस इज माय ब्रेड आनी दीस इज माय जेवण. फायनली आमी हांवें डिसायड केलें गाडीन ट्रॅव्हल करचें न्हू म्हणून, आनी आमी ट्रेनीन वयता आतां. कितले लोक आसा रे हांगा. गाईज, आमी पावलेले आसा रेल्वे स्टेशनाचेर. मज्जा येतली. ट्रेनी भितर बारा जालो चॅक करूंक जालो. कोण मरे? पंचर जाय जाल्यार वाटेर कितले टायरांचे करतले? सो गायज आमची ट्रेन आसा 8:40 आणि आमकां मातसो टायम आसा. ट्रेन येवंक ना. जालें रे, कुकर जालो, रायस शिजले आमचे. आता घालपाचे प्लेटीन आणि खावपाचे. कितें रे हा थंय? आणि ते हे जाता पळय रे, डब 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 डब. शीत जाले, शीत रेडी जाले आता. शीत जाले रेडी जाले. यो भैया जेचा या आमचे जेचा या शीत जाले पळय. शीत घालता पळय आमी जेचा या आमचे. सॉलिड डुअर मारता. कसले हे जाता पळय ते.
तो शीत आमगे शीत रेडी लावपा येले शूटिंग केली आहे डब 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 एलिस्टर ब्रो कहाँ चले हा वैस मार्को फॅशन करता पळय फॅशन ना आणि आता आम्ही सोदता आमची सीटा आमका ट्रेन गावली. ओके गाईज सो आम्ही चालले आता वेलंकनी आणि पाहू शकता तुम्ही सगळे खाली असा हांगासर. ओके सो आता ट्रेन सुटली आमची 8:40 दिसता आणि अजून काय कोण येऊन ना पाहू शकता तुम्ही. गाईज फायनली आता ट्रेन सुटपाचो टाइम जाल्लो आसा. वॉर झगडटा आसतलो आता आणि जेन्ना उठलो तेन्ना पळयतला उठलो उठलो. यू कॅन सी मी. सो गाईज चालले आम्ही आता वेलंकनी. ओके गाईज तुम्ही पाहू शकता आम्ही आता पावलेले आसा हुबळी पावलेले आसा. हुबळी मार्को बीन सगळे मातशे भायर गेलेले आसा आनी हांव हांगा एकलोच बसलेलो आसा. पात्रांव पळय कितें करता तो चटणी जेवणाचे आमचे अरेंजमेंट करता पळय. चटणी इडली सांबार चाव स्टार्ट झाले. डोसा इडली सांबार चटणी चटणी हय मरे चेटी अरे हे रे चाव स्टार्ट झाले. कोता पाय मुळ्यालो माझो म्हणून चटणी चटणी इडली सांबार डोसा चटणी चटणी क्या लावो काय नाही. पहिले काय दिसना. सो गाईज पळया मोदी रावलेली आसा ट्रेन. सो आम्ही बेश्टेच येयलेले आसा. कितें म्हणूंक सोदता तूं? बसन बसन पाय दुखलेले असतात. मार्को कितें म्हणटा? कॉफी पियाता झेगा मास्टर पियाता उदीक पियाता कितें पियाता? आता हांव चाव पिता. एज फॉर नाव आम्ही स्टेशना वयल्यान रावला आनी गप्पे लडा रहे हैं. गप्पे लडा रहे. अरे कितें जालें? अरे अरे तू कोण जाला? तू पॉप ओ माय गॉड. दुखद घटना. ओ शिट. कितलो जाला टाइम रे? 9:30 जाल्या न्हू रातची. आता 9:30 जाल्या. वा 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 च्या पडली च्या पडली च्या पडली. पडशी काय फाटल्यान दिसना काय. हय सो गाईस आता जाल्लेली रात ओके फूल पावर सारखी आणि आमची ट्रेन पावतली फाल्यां दनपारची 12. कॉमेडी बॉय कॉमेडी बॉय कविता अर्थ किरा बडो काय कर. हा हय
आणि किती बोलू अरे मन सोने का तैयारी चालू हाँ, सोने का तैयारी चल रही है गाइस इसको तैयारी की है हमें मेरा बेड है आणि एक पिलो केस घालपाचे हां हा. आणि हे लेदर हम्म, ओके आणि मशीन त्याला मशीन हम्म. आणि आणि 12:30चं प्लॅनिंग सांग मरे गाइस स्टॉप सिक्रेट आम्ही गाइस एक स्टॉपर थांबतेले आम्ही रिसर्च केला त्या हॉरर प्लेस ती आणि सो आम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग बघितले गोस्ट हॉन्टेड वडल्यान उलय दहा गले में हिचकी अरे मागीर मागीर हां हय मागीर आमी ते हॉन्टेड प्लेसीर आमी एक्सप्लोर करतले 5 मिनटां आमकां हाँ हिंदी हाँ ओके हिंदी में बताएगा अभी और बाद में हम उसको क्या गले में हिचकी थी ओके बाद में हम उसको एक्सप्लोर करेंगे और देखेंगे क्या क्या हम एक्सप्लोर कर सकते हैं वो हॉन्टेड हाउस नहीं हॉन्टेड स्टेशन है हाँ और उसको देखेंगे भूत रियल है वो नहीं जानने के लिए देखते रहे हमारा चैनल मस्ती गोन्स और कमेंट्स करके अपना हॉरर स्टोरी भी जरूर बताना और सरपत्र करना सॉरी सब्सक्राइब करना हाँ सब्सक्राइब करना गाइस और ऐसे और मोर वीडियोस के लिए आपको हमारा हमारा यूट्यूब चैनल देखना पड़ेगा और हम हमें मोर वीडियो लेके आएंगे आपको तब तक के लिए स्टे ट्यून